করবো তুস ছাড় রে পয়া ए पूर्णिमा पलाई आओ रे केलबू अलाओ याते आओ केलबू নাসি এবার দেখলিস কি রে ইয়ে দে ফুটাই দিলা বন্ধু করে মরি গলা ইয়ে বাপ্পা মুনাস মঙ্গলু ইমা মোর জীবন যাইছি ए लवली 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 केन जाय लुसना ए बापा हां मु मो स्त्री को खोजिबा को जाइतिली बापा मिल लाकी ना बापा रेले तो मिलसी अछि बापा आले कोठी अछि मु जानिनी बापा ना जानी सर केन कर तू याचे बोललुस मु रे खोजी बोलुची बापा नी आय ग्यारंटी कार संगाल राती आ जाई रेसी ना बापा नाही मु आइलो देखली जे तोर माय जे बोल जान रल नाही केत्ती की बेचन है ओट पिला संग जायते रलाया का सीए मो लवली नो या बापा ए आदि टोकी मन तो राती चढ़ के नेलाय दुईटा तीन लोग रेलाय से टोकी मन दुईटा चढ़ के नेलाय ना बापा हां तमे मिचो कहूच बापा बोले ए बापा हां तमे मो लवली को देखिछ हां केमिति अछि बापा मारन कुत्री परा আছে গ্যারান্টি চিলডাইনে পরা ডিস্তেরলা সেটা কিরিছি ना बापा हां सीए नो बापा हां কেনতা আছে তো तमे आउ का आकु देखि दिबो बापा নাই স্বপন তেরলি তেবে নাই না দেখলি সতে দেখলি ए बापा हां मु ना लवली को खोजिबा को जाइतिली मते बहुत जोर से भोकइलानी बापा मते किछि खाइबा को दिया বাবা রে তোর চালাকি সেদিনে আসলু সারি নাকি পানি দিয়া বল দিকে পানি কাই দেলা চন্দ্রলা বাত মাগলুস আরে কোন বাট উঠি গেলুস যে তোর দেখা দর্শন নাই আর এবে কোন কুকুর কুত্রি পরা বুলি বুলি আহলুস আর গরে না পুরু দেখিনি বাত कौन বাত करिले গাইলা बापा আছে मते बहुत जोर से भोकइलानी তোর দাদি কমাই দেলা আছে ए बापा हाँ। अरे दियो ना बापा খাইবুস बापा খাইবুস তো बापा কাকড়া সাগাই মাতর खाइबी बापा এন্তাল বস সঙ্গে খাইবু बापा এ কুত্রি তুই মিস্টার টোকি কি পেগি ডাক আর ডাকি বিয়া দুই বসা তবে বসা বস নাও ठीक अछि बापा এ ননি আরে বড়ি এ ননি আরে বেগি এ কান ফুটলাটা বেগিয়া রে তোর বাবা মকে উঠছি আছে রে বেগিয়া এড়কি তাইনু কাই করতে রলুস টোকি বাপ্পা রসা করবা ডেরি গলা বাপ্পা তোকে কোন চুলি তানে রাঁধ বললা গিয়াস তান রাঁধ বললি গায় ইয়া চুরি যাইছিল বাপ্পা কাটা গিয়াস সরলা পুনি এর সঞ্জ বেলা ফোকা এর রেলু এটকি বাপ্পা এতকি দিন তো আমার ঘর রেলুস আমার বাসা জানুস কি রে তুই না বাপ্পা ও জানিনি বাপ্পা না জানুস না বাপ্পা এতকি দিন রেলুস ও টিকে টিকে জানিস বাপ্পা জানিস তো হ্যাঁ বাপ্পা এলে কাই শাক রাঁধলুস রে আজি কাকড়া শাক বাপ্পা কাকড়া শাক হ্যাঁ বাপ্পা বলে এলা রে পিলা কচ কাই শাক রাঁধলু আচুস তা পাই বিরি ডালি বনে দিয়েছি বিরি ডালি বাবা রে বড় মুন্ডা বিচল বিচল গাবুল গাবুল মার দেবুস বেনি নাগল কান্দার মিশাই রেছি এলে কত লোক পাই আনলু আচুস পূর্ণিমা কায়লা এ দে কাইটা কাইটা এ দে কাইটা কাইটা টকি 3 জଣ ପାଇଁ ଆଣି ଦେଇଛି ବାପା 3 লোক পনি রে କାଇ ବୋଲୁସ୍ তুই কেনতা করবুস বে କାଇଟା କେନ୍ତା କରିବେ তুই গালুস କନ୍ତି ଯିବି মা পুরান তুই গালুস କନ୍ତି ଯିବି কোনতি জীবস 3টা তালি তানে আগান লাত ফুনে କିଏ କେନ୍ତା କରିବୁ কেনতা করবু তা এই দুইটা বিলা গটলা তালি দেবু মই গট তালি নাকি অদেক কাইলি বলে আর তুই নাকি অদেক কেনা কুত্রি পরা চাটি চাটি কা ଇଏ ମୋ ବର୍ଷନି ମୁଇଁ ପଛରେ ଖାଇବି পচকে কাইবু হয় এটো কি আমি কাইবু তবে জ্ঞান নিয়ালে দেশରେ ନନି ବେଗି ଦେଶ ବେଗି ଦେଶରେ ନନି
বড় মুটা চর ছড়া তোকে তালিতান কাইবাকে দির লুকায় না তোকে মানে লোকে কা বলে কি ଏ ବାପା হ্যাঁ ସିଏ ହଉଛି ମୋ ସ୍ତ୍ରୀ ବାପା কাইটা ମୋ ସ୍ତ୍ରୀ ବାପା এ ହଁ ବାପା তোর মিস্তুরি ନା ବାପା হ্যাঁ ସିଏ ହଉଛି ମୋ ସ୍ତ୍ରୀ ବାପା পূর্ণিমা काय बोलूस निर्पिला পচার দে ଏ ବା ସିଏ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ମା তোকে তোকে মিসার লাদ না লাগি রে এত লোক লাচারি বাবা রে कोण आहे रे टोकी বাপ্পা সে হচ্ছে আমার স্বামী বাপ্পা ये भी बीरी डाली यारी नाही की काकडा सागाय बोललीस टोकी यार सेमी साकर दा रांदलस বাপ্পা সে হচ্ছে আমার স্বামী એટલે पिला आईला कोण आहे रे ମା ସିଏ ମୋ ପ୍ରେମିକା ମା ମୋ ସ୍ତ୍ରୀ बुजलूस की मंगलू काटा रे ना बुजूस मोक जाना मुये ते खिंडिक खिंडिक बुजली आल काय बोललाय नी शेष तार स्त्री पुनी तार मिस्तुरी पुनी हो ओ नाही येई रे सिया का याला पाटला टुटला गोर बनाव ई दुई लोक की ई दुई लोका पोर लागसी नाही ये रे सिया तमे दुई लोका किरे पिला ନା ମା कायटा तोय ସିଏ ହଉଛି ମୋ ପ୍ରେମିକା ମା ଆରେ ଯାହାକୁ ମୁଁ ଭଲ ପାଇ ତା ମତରେ ସିନ୍ଦୁର ଦେଇ ମୁଁ ମାଳ ଖାଇ ତମ ଘରେ ରହୁଥିଲି ସିଏ ହଉଛି ମୋ ସ୍ତ୍ରୀ ବାପା कोणा ये ହଁ ବାପା एतकी दिन कायटा ओंडाय बोलतेरलस तो ଏ ବାପା ହଁ। ମୁଁ ଖୋଜି ବୁଲିଲି ବାପା ହେଲେ କୋଉଠି ପାଇଲିନି ବାପା मुई राती देखलाटा सीटो किते उठी गला बोल भी आछे आय ହଁ ବାପା एले से मुई अलगाटा देखली की सपना देखते रहली की एला केनता करू बोललास ने ଏ ବାପା हां ମୁଁ ମୋ ସ୍ତ୍ରୀକୁ ନେଇ ଆମ ଘରେ ଚାଲିଯିବି ବାପା ए पिला चाली चाली ना जाना गोड़ मन दुखसी इंडी इंडी जा ହଁ ବାପା पूर्णिमा कायला इ पिला নাই কি আমার টুককে হারি বড় মুডাক নাই কি তাকর করে নেবি বললান রে মোর জীবনকে কায়তি সঙ্গাইবে ए मंगलू হ্যাঁ फाटला दांदर लोक चुटी देस मंगलू তোকে আর কায়লা ई नाती बिला के नबी बोलला नी रे मोर जीवन के कायती रखबी बे তোর জীবনকে ओ শান্ত পাটি চিড়া লগে বাঁধ আর রসনা লগ কচিরা ये ए काय बोलबी असतो की হ্যাঁ মা ମୋ ଶାଶୁଘର ଚାଲିଯିବି ମା ए जीवास किरे पिला ହଁ ମା আমি কেনতা করবো তা বাজা বাজাই বইতে ओय मंगलू ଏ ଆକାଶ ତମ ରକ୍ତ ଦେଲା ସନ୍ତାନକୁ ମୁଁ ଜନ୍ମ ଦେଇ ଏହି ଦୁନିଆକୁ ଆଣିଛି ଆକାଶ ଏ ଲଭଲି ତମେ ସତ କହୁଛ ହଁ ଆକାଶ ଏ ଲଭଲି ଝିଅ ନା ପୁଅ ଲଭଲି ଏ ଆକାଶ ପୁଅ ହେଇଛି वाह सतुरी सतुरी आज मो खुशी ହଁ ଲଭଲି ତମେ ସତ କହୁଛ ନା ତାମାନେ ମୋର ବି ଗୋଟେ ପୁଅଟି ଅଛି काय सरदा ऊपर तन गसर लाच बल बुझ केनता ଏ ଲଭଲି କାହିଁ ଲଭଲି ମୋ ପୁଅ କାହିଁ ଆରେ ଧନ ଜଗା ମୋ ପାଖକୁ ଆସିଲୁ ଆରେ ଏ ପୁଅ ମୁଁ ତ ବାପାରେ ଆ ମୋ ପାଖକୁ ଆ ଏ ଲଭଲି ଆରେ ଚାଲେ ଲଭଲି ମୁଁ ତୁମକୁ ଆମ ଘରକୁ ନେଇଯିବି ଆରେ ବାପା ମାଙ୍କୁ ମୁଣ୍ଡିଆ ମାରି ଆମ ଘରକୁ ଚାଲିଯିବା ଆରେ ଚାଲେ ଲଭଲି मंगलू कायला रे जीवा चेत पुनी रे केनता करबू ता गले रे ओय मंगलू चेंतीरे हेंतिया काही गलू ए पिला गले मी सर केबे केबे आयते ना चॉकलेट गेन देबी आले ହଁ ବାପା
আর কেনা এই পূর্ণিমা কায়লা এতার মুন্ডায় কি পুড়া গুবি আয় ইয়ে মা দেখি দেখ দেখবো उसके नहीं काया डिगीटा मुंड सोते रे नकली टाई की सोते टाई काया डिगीटा डिसलाने देखबो उसके नहीं तो कहले टिया टिया गेलसी और गुला गुला का चढ़सी এ মঙ্গলু कायला তারে দে লগত তাকে দেখি দেখ हे पूर्णिमा কায়লা बूटी माने रे महापुराण देखबो उसकी नहीं आकी चचुआरी लगाए लाजे तो अबे बाल बुढ़ा। काटिए बा को डाउनी आएगी ना আবে বুড়া আরে মতে তো জানিনু বে মতে চিহ্নিনু হ্যাঁ। মন্না হଉଛି টেড়ে মেড়ে সাহু মানে তম স্ত্রী কহନ୍ତି মতে আই লভ লভ ইউ काटा बोलबिस ना झूठा काऊ বগলু? কানা এ মঙ্গলু कायला আকি মারছি আছে आकी मारसी आचे तो राखी के बेटी बियार नहीं की बाटी के लिए दे এ মঙ্গলু कायला হাই এটা পটি কিড়া পর দেখিবা আছে কো নাই মনে এটা মন এটা মন কায়টা রে পূর্ণিমা কায়লা উদলিয়া গলা লোক কেটাই দিকে রাইলেন কাই কি রে এ মন ও আল্লাহ বুড়ি হ্যাঁ। মড় বুড়ি কন্যা এই এই এ মঙ্গলু কায়লা মকা ডগরি বলছি আছে ডকরি বলছি আছে ও পিচক বি দে পিচক বি জাগর तुझे देखा कोई जाना सनम प्यार होता है दीवाना सनम तेरी बाहू में मर जाऊं हम तेरी बाहू में मर जाऊं हम अल्लाह नाल्लाह কাটলে দুই দনা মৌস নাই গিয়াল প কেনে আইলাস না হ্যাঁ রে বুড়া হ্যাঁ আমার লভলি ম্যাডাম তোমার ঘরে আছি কায়টা ইতিহাসে বিলকুল নিয়ে আয় রে রাবণ 10 মুডিয়া রাবণ কেনে আইলুস না ক अरे बुढ़ा भल लगी कह नहले तू जानी तो तेरे नाम रो माड मु होची तेरे नाम कटिंग करछि तेरे नाम एमिति फाइटिंग मारी भी ओबे आम लवली मैडम तुम घर को अच्छे कि नहीं নিয়ে আয় কোন আইলে ए नहीं सारू टिके पचारंतु मते माने डरू ना हाथी कहंतु सारू पचार বাবা রে বাবু হ্যাঁ ওরে ঝিও ঝিও ଅଛି ତମ ଘରେ ସେ ଝିଅ ମୋ ଭଉଣୀଟା ହଁ ମୋ ଭଉଣୀଟା তোর বই নিয়ে আয় ହଁ বাবু এতকি দিন কেন যাইলুস মারলুস আর কেতলুস আর না কেবে কতবা কে আইলুস বাবা আরে কালা নাং আরে মোর ভুল হয়ে যাইছি বাবু বলি গেলা আতমন কেনতা করি ভুল মারলুস কি লিবাই দেলা বলি গেলা হ্যাঁ বাবা রে কুট কুটায় তে মারলুস আর কেতলুস আর এবে কচকে আইলু আছুস টকি ইরাবন মার লাগাই তোকে হ্যাঁ বাবা সে হচ্ছে মো ভাই এ হ্যাঁ বাবা সতে কি এলা কায়টা কি নাইলুস না টককে পচার দেখ হ্যাঁ তুই বেটা আবে কা মুই আর কাই নাই ভিতর লগে পা কিনা লগে এই পচার দেখ নইলে ভাই ভଉଣୀ ଲଭଲି ଭଉଣୀ ଲଭଲି अरे तो नारे मोर जहा दंशन दिला और तो नार लिख दे छिवा ओ तो नार लिख दे छी अरे नेबो এ মঙ্গলু প্রিয় ভাই अरे वाणी अरे जहा तिला सबु धन संपत्ति तो नार लिख दे छी मा हाँ तो नार लिख दे छी अरे माँ तो गोड़ पुओठा जन्म হয়েছে মু শুনেছি হ্যাঁ ভাই মামা अरे बोले जा बोले जा अरे मु जेमेती और तू बेमेती बोले आकाश अरे मोर भूल जाइछे तते दुख कष्ट केते देछि अरे मते केमा कर दे आकाश
अरे मत केमा करते आ मो छाती टिके लगी जा भाई हाँ जमींदार बाबू हाँ जगन फुटेंग बाबू मो भणी तो घरे रहिला अरे ताकू तो झियो बलिया देखिबू हाँ जगन फुटेंग बाबू तुम भौणी आम घर झील समान रहिब हाँ जमीदार बाबू मो भौणी को छोटरू बड़ करिछि केते स्नेह ममता खुशी देछि सेमिति मो भौणी को खुशी रे रखिबो मो भौणी तुम घरे मरिबो तुम घरे बंचिबो तुम घरे मो भौणी स्वर्ग द्वार हाँ जगन पट्टनायक बाबू आम घरे झील समान रहिब हाँ जगदाऊ अब मो छाती टिके अरे लगी जा जगन पट्टनायक बाबू ए काला नांग तोर समझिक तो नहीं गिल्ला फुटाइलुस ना तोर समझ नहीं कायला ना हैं हाँ देखिल भाई माने दुनिया रे छोट बेले मो बापा मरीगला मो माँ मरीगला गोटे बोली मो भौणी थिला केतने स्नेहरे ताकू छोटरू बड़ कर मनीष करी आउ जेते मो बैंक बैलेंस घर द्वार धन संपत्ति सबू मो भौणी ना लिखी देली हाँ ए दुनिया रे तो मो निजर बोली केही नांती भौणी गोटे थिला बोली ताकू मु सब बेले देखुथिली आउ मो काहा को देखिबी आउ का भौणी को देखिबी ना मु मरी जीवाटा भल हाँ मु मरी जीवाटा भल मो निज को निजे छोड़ करो हाँ निज को निजे मो शूट करी बोल Kata orang batus. Cari poya. ए पूर्णिमा पलाई आओ रे केलबू अलाओ एते आओ केलबू नासी ये देखलिस कि ये दे फुटाई देला बंदूक ने मरी गला ये बापा मुनास मंगलो ए मां मोर जीवन जाइसी देखलिस का कि नेबे केनता मोराई देला गोटे गुली फायरिंग कर देला ए मंगलू ए मां ए बोई ने के लाग रे ना मारना ना फुटा ए मंगलू ना फुटा है ये बाबा यार फुटाई सी रे रोरे बाउडी ना चाड़ मापुरा ना चाड़ आई लोग चाड़ कोई मुश्किल नहीं. दर के लाग बिसी ना चाड़ हां चाड़ाई बन चाड़ आई लोग संगा भाई देखि संगा रे दर के लागू मोरा के भाई हम समस्त को छरिया जी आरो पाली को चली गला भाई केहू जन्म केहू गामे केमिति पाप करथिले प्रभु मो भाई मते छोटर बड़ करी मनीष करथिला आज सब मो नारे लेखि की आरो पाली को चली गला ए भाई राजा उठ रे रामन राजा तो कहबे देखो देखो ननी लगला ची लग दलिस राजा राजा नय रे रावण आय
আরে কইবি তবে এ রামণ উঠ রে রাবণ এ রামণ উঠ রে বুকে না মারি আর দেখ কানাই যাইছে দেখি দেখ দরকেলা দিক দেখ তার বডি গার্ড মন নাই মরলা বলতে কেনতি কল কলিগের কাঁদবা আচত ওই বাপ্পা দরকেলা রে আল গুনে উবে আরে জুনে উঠে বেরে এ ভাগ্য বিধাতা এ ভাগ্য বিধাতা এহা কি কল মসুনা ভাইর জীবন মসুনা ভাইর জীবন নেল কেউ জন্মে আমি কি পাপ করিଥିଲୁ সেই কর্মর ফল আজি আমি ভোগিলু এ ভাগ্য বিধাতা এহা কি কল আম সুনা সংসারকু চুনা করি দেল আম সুনা